बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। साउथ एशिया ग्लोबल के साथ मैं हूं हबीबा राशिद। शामिल करेंगे न्यूज हेडलाइन। वजीर खजाना मोहम्मद औरंगजेब का कहना है कि अगस्त के आखिर में IMF एग्जीक्यूटिव बोर्ड स्टाफ लेवल मुआहदे की मंजूरी देगा। IMF के साथ बैरूनी फाइनेंसिंग गैप पर मुज़ाकरात जारी हैं। बैरूनी फाइनेंसिंग गैप पर मुज़ाकरात स्टाफ लेवल मुआहदे की मंजूरी में रुकावट नहीं होंगे। वजीर खजाना ने कहा कि चीन ने मुख्तलिफ फॉर्म्स पर हमारी मदद की है। चीनी वजीर खजाना से मुलाकात करके इनका शुक्रिया अदा करूंगा। साने 9 मई बानी PTI का GHQ के बाहर एहतजाज का इतराफ। PTI रहनुमा की तरदीद। पीर को अडियाला जेल के अंदर एक केस की सुमात के दौरान सहाफियों से गुफ्तगू करते हुए बानी PTI ने इतराफ किया कि मैंने अपनी गिरफ्तारी से कबल GHQ के बाहर पुरअमन एहतजाज की कॉल दी थी। इन लोगों ने हमारी पुरअमन एहतजाज को गद्दारी बना दिया। कौमी असम्बली की कमेटी ने मखसूस नशिस्तों से मुतालिक बिल आइंदा इजलास तक मौखर कर दिया। कमेटी इजलास में मखसूस नशिस्तों से मुतालिक आइन के आर्टिकल 51 और 106 में तरमीम के बिल पर बहस हुई। इजलास में PTI के लतीफ खोसा ने कहा कि मुतनासिब नुमाइंदगी की बात हो रही है और एक जमात को दीवार से लगा दिया गया है। FBI ने ताजर दो स्कीम का दायरा 42 शहरों तक बढ़ा दिया। हुकूमत ने IMF से किया गया एक और वादा पूरा कर दिया। FBI ने रूल्स का नोटिफिकेशन भी जारी कर दिया। रजिस्टर्ड ताजरों से 100 रुपए से लेकर 1000 रुपए तक माहाना एडवांस टैक्स लिया जाएगा। विफाकी वज़ीर इत्तलात अता ताड़न ने कहा कि तहरीक इंतशार के सरगना ने बिलाखिर 9 मई के वाक़े में सहूलतकारी और मनसूबा साजी का इतराफ़ जुर्म कर ही लिया। विफाकी वज़ीर इत्तलात अता ताड़न ने कहा कि PTI की सियासत हमेशा तशद्दुद और शरपसंदी के जरिए रियासत को नुकसान पहुँचाती है। FPCCI का IPP's कैपेसिटी चार्जेस के खिलाफ सुप्रीम कोर्ट जाने का फैसला। FPCCI के कायम मुकाम सदर अब्दुल मोमिन खान का कहना था कि माशियत और अवाम को बचाने के लिए आखिरी ऑप्शन इस्तेमाल कर रहे हैं। हमारा मुतालबा है कि IPP's के फॉरेंसिक ऑडिट का हुक्म दिया जाए, IPP's के कैपेसिटी चार्जेस को खत्म किया जाए और मुआहदे असरनू किए जाएं। PTI की रहनुमा की गिरफ्तारी पर अमरीकी महकमा खारजा का रद्द अमल सामने आ गया। तर्जुमान अमरीकी महकमा खारजा मैथ्यू मिलर ने वाशिंगटन में प्रेस ब्रीफिंग के दौरान कहा कि हमने PTI रहनुमाओं की गिरफ्तारी की रिपोर्ट्स देखी हैं। अपोजिशन लीडरों की गिरफ्तारी पर तशवीश रहती है। और लाहौर समेत पंजाब के मुख्तलिफ इलाकों में कल से शुरू होने वाली बारिशों का स्पेल का सिलसिला आज भी जारी है। सूबाई दारुल हुकूमत लाहौर के मुख्तलिफ इलाकों में अलल सुबह बूंदाबांदी हुई, जिसके बायस मौसम में खुशगवार तब्दीली आ गई। दूसरी जानिब इस्लामाबाद, रावलपिंडी और कराची में भी बादल जम के बरसे, जिससे जलथल एक हो गया और दर्जा हरारत में कमी आने से गर्मी का जोर टूट गया। हेडलाइंस आपने जानी। बुलेटिन का आगाज करेंगे एक ब्रेक के बाद, हमारे साथ रहिएगा। वेलकम बैक। बुलेटिन का बाकायदा आगाज करें। सबसे पहले आपको बताएं कि वजीर खजाना मोहम्मद औरंगजेब का कहना है कि अगस्त के आखिर में IMF एग्जीक्यूटिव बोर्ड स्टाफ लेवल मुआहदे की मंजूरी देगा। मोहम्मद औरंगजेब ने मजीद कहा कि IMF के साथ बैरूनी फाइनेंसिंग गैप पर मुज़ाकरात जारी हैं। बैरूनी फाइनेंसिंग गैप पर मुज़ाकरात स्टाफ लेवल मुआहदे की मंजूरी में रुकावट नहीं होंगे। वजीर खजाना ने मजीद कहा कि चीन ने मुख्तलिफ फॉर्म्स पर हमारी मदद की है। चीनी वजीर खजाना से मुलाकात करके इनका शुक्रिया अदा करूंगा। मोहम्मद औरंगजेब का कहना था कि वजीर तवानाई अवैस लगारी के साथ आज रात दौरा चीन पर रवाना होगा। चीनी हुकाम के साथ तवानाई के शोबे में इस्लाहात पर भी बातचीत होगी। पीर के रोज GHQ के बाहर एहतजाज के कॉल देने का इतराफ करने वाले बानी PTI माजी में न सिर्फ 9 मई को अपने हामियों के एहतजाज का दिफा करते रहे हैं, बल्कि दोबारा गिरफ्तार होने पर भी सख्त रद्द अमल का इंतबाह भी दे चुके हैं। पीर को अडियाला जेल के अंदर एक केस की समात के दौरान सहाफियों से बात करते हुए बानी PTI ने इतराफ किया कि मैंने अपनी गिरफ्तारी से कबल GHQ के बाहर पुरअमन एहतजाज की कॉल दी थी। इन लोगों ने हमारे पुरअमन एहतजाज को गद्दारी बना दिया। अब PTI के मुख्तलिफ रहनुमा बानी PTI के पीर के रोज कही हुई बात की तरदीद कर रहे हैं, लेकिन बानी PTI के माजी के बयानात भी जाहिर करते हैं कि वो 9 मई को अपनी पार्टी की जानिब से GHQ और दीगर फौजी इलाका जात के बाहर एहतजाज को दुरुस्त करार देते रहे हैं। 9 मई को PTI के कारकुनों की पुरतशद्दुद कार्रवाई के 3 दिन बाद बानी PTI के सहाफियों से गुफ्तगू के दौरान खबरदार किया था कि अगर इन्हें दोबारा गिरफ्तार किया गया तो फिर शदीद रद्द अमल सामने आएगा
اور امن و امان کی وہی صورتحال پیدا ہو جائے گی۔ قومی اسمبلی کی قائمہ کمیٹی برائے قانون و انصاف نے مخصوص نشستوں سے متعلق بل آئندہ اجلاس تک مؤخر کر دیا۔ کمیٹی اجلاس میں مخصوص نشستوں سے متعلق آئین کے آرٹیکل 51 اور 106 میں ترمیم کے بل پر بحث ہوئی۔ اجلاس میں پی ٹی آئی کے لطیف کھوسہ نے کہا کہ متناسب نمائندگی کی بات ہو رہی ہے اور ایک جماعت کو دیوار سے لگا دیا گیا۔ پی ٹی آئی کی خواتین اور اقلیتوں کو سپریم کورٹ فیصلے کے باوجود اب تک نشستیں نہیں دی گئی، جس پر وزیر قانون اعظم نذیر تاڑا نے کہا کہ ایسا ظلم ہوا کہ ایک روز ایک نئی نظر ثانی سپریم کورٹ میں دائر ہو رہی ہے۔ درجنوں مخصوص نشستوں کے ممبران کو سنے بغیر ڈی سیٹ کر دیا گیا۔ پی ٹی آئی فریق نہیں تھے اور ان کو ریلیف دے دیا گیا۔ کمیٹی نے لیگل ایڈ اتھارٹی اور نیب ترمیمی بلز بھی مؤخر کر دیے۔ حکومت نے تاجر دو اسکیم کا دائرہ 6 کے بجائے 42 شہروں تک بڑھا دیا۔ ایف بی آر نے رولز کا نوٹیفیکیشن بھی جاری کر دیا۔ رجسٹرڈ تاجروں نے 100 روپے سے لے کر 1000 روپے تک ماہانہ ایڈوانس ٹیکس لگایا جائے گا۔ حکومت نے آئی ایم ایف سے کیا گیا ایک اور وعدہ پورا کر دیا۔ ایف بی آر نے تاجر رجسٹریشن اسکیم کا دائرہ 6 بڑے شہروں سے 42 شہروں تک بڑھا دیا۔ نوٹیفیکیشن کے مطابق اسکیم ایبٹ آباد، اٹک، بہاول نگر، بہاولپور، چکوال میں بھی نافذ کر دیا گیا۔ ڈیرہ اسماعیل خان، فیصل آباد، گھوٹکی، گجرات، گوادر میں بھی رجسٹریشن ہوگی۔ قصور، خوشاب، لاہور، لاڑکانہ، لسبیلا، لودھرا، منڈی بہاؤدین میں بھی اسکیم نافذ کر دی گئی۔ مانسہرہ، مردان، میرپور خاص، ملتان، ننکانہ صاحب، ناروال، پشاور میں بھی رجسٹریشن ہوگی۔ کوئٹہ، رحیم یار خان، راولپنڈی، ساہیوال، سرگودا، شیخوپورہ، سیالکوٹ میں بھی شامل کر لیے گئے۔ رجسٹرڈ تاجروں کو ماہانہ 100 سے 1000 روپے تک ایڈوانس ٹیکس دینا ہوگا۔ ٹیکس کا تعین دکانوں کی فیئر مارکیٹ ویلیو کے حساب سے ہوگا۔ دکانوں کی فیئر مارکیٹ ویلیو کا تعین ایف بی آر خود کرے گا۔ وفاقی وزیر اطلاعات عطا تاڑا نے کہا کہ تحریک انتشار کے سرغنہ نے بالآخر 9 مئی کے واقعے میں سہولت کاری اور منصوبہ سازی کا اعتراف جرم کر ہی لیا۔ وفاقی وزیر اطلاعات عطا تاڑا نے کہا کہ پی ٹی آئی کی سیاست ہمیشہ تشدد اور شرپسندی کے ذریعے ریاست کو نقصان پہنچانے کی گرد گھومتی رہی ہے۔ انہوں نے مزید کہا کہ انہوں نے ہمیشہ لاشوں پر سیاست کی۔ 9 مئی کو 200 سے زائد فوجی تنصیبات اور جی ایچ کیو پر حملے کیے گئے۔ عطا تاڑا نے کہا کہ کور کمانڈر ہاؤس کے باہر بانی پی ٹی آئی کے خاندان کے لوگ موجود تھے جو حملوں کی ہدایت دیتے رہے۔ زمان پاک دہشت گردوں کا تربیتی ہیڈ کوارٹر بنا رہا، جہاں پیٹرول بم تیار کیے جاتے تھے اور ریاست پر حملے کی تربیت دی جاتی رہی۔ وفاقی وزیر اطلاعات نے کہا کہ آئی ایم ایف کو خط لکھنے، ملک کو ڈیفالٹ کرنے، سائفر لہرانے کی سازش سے لے کر شہداء کی یادگاروں کی بے حرمتی کی گئی۔ انہوں نے ہر وہ کام کیا جو ملک کے دشمن بھی نہیں کر سکتے۔ انہوں نے مزید کہا کہ اس شرپسند انتشاری ٹولے کے خلاف سخت کارروائی ملکی سلامتی اور قومی مفادات کا تقاضا ہے۔ سیالکوٹ تھانہ صدر پسرور گاؤں موسیٰ پور میں نشے کا عادی ناصر نامی پاپ کی تشدد سے 1.5 سالہ بچی اقصیٰ جاں بحق، بیوی بشریٰ بی بی زخمی۔ پولیس موقع پر پہنچ گئی۔ مضروبہ کے بھائی کی مدعیت میں مقدمہ درج، مزید تفتیش جاری ہے۔ مزید جانتے ہیں ہمارے نمائندے شیخ بلال حسین سے۔ یہ بہت افسوسناک واقعہ تھانہ صدر پسرور کے گاؤں موسیٰ پور میں پیش آیا ہے، جہاں پہ سگے باپ نے تشدد کر کے 1.5 سالہ بچی اقصیٰ کو قتل کر دیا اور بیوی کو زخمی کر دیا۔ موسیٰ پور کا رہائشی ناصر نامی شخص نے گھریلو جھگڑے پر اپنی بیوی کو تشدد کر کے گھر سے نکال دیا۔ ملزم ناصر نے گھر میں موجود 1.5 سالہ بچی کو تشدد کر کے قتل کر دیا، تاہم ملزم موقع سے فرار ہونے میں کامیاب ہو گیا۔ پولیس موقع پر پہنچ گئی۔ تھانہ صدر پولیس نے معصوم کی لاش کو قبضے میں لے کر پوسٹ مارٹم کے لیے ٹی ایچ کیو پسرور منتقل کر دیا۔ کیمرہ ٹیم کے ساتھ شیخ بلال حسین، ساؤتھ ایشیا گلوبل ٹی وی، سیالکوٹ۔ بہاول نگر میں مرغی زمین پر اور قیمتیں آسمان پر پہنچ گئی۔ مرغی کا گوشت غریب کے لیے خواب بن گیا۔ مہنگائی کی ریس میں مرغی کا گوشت بھی آؤٹ آف کنٹرول ہو گیا۔ مزید احوال جانتے ہیں بہاول نگر سے ہمارے نمائندے محمد ارسلان کی رپورٹ میں۔ چشتیہ میں بھی اشیاء خوردنوش کی قیمتوں میں اضافے کے بعد مرغی کا گوشت بھی آسمان سے باتیں کر رہا ہے۔ عوام کے لیے مرغی کا گوشت ہی بچا تھا جو اب غریب آدمی کی پہنچ سے دور جا چکا ہے۔ مرغی کا گوشت 600 سے لے کر 700 تک پہنچ گیا ہے۔ میں گوشت لینے آیا ہوں، آج گوشت کا اتنا ریٹ بڑھ گیا، تو اس سے تقریباً 1 ہفتہ پہلے میں گوشت لینے آیا تھا، تقریباً 300 ساڑھے 300 تھا۔ اب اتنی مہنگائی ہو گئی ہے کہ ہم لوگ پریشان ہیں۔ جی بالکل، جو ہے دن بہ دن جو چیزیں ہیں یہ مہنگی ہو رہی ہیں، سبزی، اشیاء خوردنوش کی جو بھی چیزیں وہ مہنگی ہو رہی ہیں۔ آج میں گوشت لینے کے لیے ایک دکان پہ آیا ہوں، تو آج سے ہفتہ پہلے میں نے گوشت لیا ہے، وہ 300 ساڑھے 300 ریٹ تھا، تو آج جو گوشت کی قیمت ہے وہ 600 تک پہنچ گیا۔ دن بہ دن ہر چیز کی قیمت جو ہے بڑھتی جا رہی ہے۔ یہ گوشت جو ہے یہ ہماری پہنچ تک تھا،
تو ہماری وزیر اعلیٰ پنجاب سے گزارش ہے کہ مہربانی کر کے ان کی قیمتیں کم کی جائیں تاکہ ہم اپنی زندگی جو ہے وہ سکون سے بسر کر سکیں۔ عوام کا مزید کہنا ہے کہ گوشت کی قیمت میں کم اضافہ ہوتا ہے، دکاندار مافیا اپنی مرضی کے ریٹ لگا کر عوام کو دونوں ہاتھوں سے لوٹ رہا ہے۔ پرائس کنٹرول کمیٹیاں مکمل طور پر ناکام دکھائی دیتی ہیں۔ عوام نے حکومت وقت سے اپیل کی ہے اشیاء خوردنوش کی قیمت میں کمی لائی جائے تاکہ ہم سکون سے زندگی بسر کر سکیں۔ کیمرہ ٹیم کے ساتھ محمد اسلان، بیورو چیف، ساؤتھ ایشیا گلوبل ٹی وی، بہاول نگر۔ ایف پی سی سی آئی نے آئی پی پیز کیپیسٹی چارجز کے خلاف سپریم کورٹ جانے کا فیصلہ کر لیا۔ ایف پی سی سی آئی کے قائم مقام صدر عبد المحمد خان کا کہنا ہے کہ معیشت اور عوام کو بچانے کے لیے آخری آپشن کا استعمال کر رہے ہیں۔ ہمارا مطالبہ ہے کہ آئی پی پیز کے فورنزک آڈٹ کا حکم دیا جائے، آئی پی پیز کے کیپیسٹی چارجز کو ختم کیا جائے اور معاہدے اثر نو کیے جائیں۔ سابق وفاقی وزیر گوہر اعجاز کا کہنا ہے کہ پاکستان اربوں روپے ان کمپنیوں کو ادا کرتا ہے جو بجلی پیدا نہیں کرتی۔ سپریم کورٹ سے ان کا ناقابل برداشت صورتحال میں مداخلت کی درخواست کریں گے۔ گوہر اعجاز کے مطابق مہنگی بجلی تمام پاکستانیوں کے لیے ناقابل برداشت ہو چکی ہے۔ بجلی کی زیادہ قیمت شہریوں کو غریب اور کاروباروں کو دیوالیہ کر رہی ہے۔ ملک کی تنظیم ہونے کے دعوے دار پاکستان تحریک انصاف نے اپنی اجتماعی سرگرمیوں کو خیبر پختونخوا تک خود کو محدود کر لیا اور اپنی آئندہ کارروائیوں کے لیے ملک کے کسی دوسرے علاقے پر انحصار کا رویہ ترک کر دیا۔ زہرانے سے عشائیے تک کی بھوک ہڑتال میں پختون ارکان پارلیمنٹ کو پیشوائی دی گئی۔ رنگ برنگ کے کاغذی پھولوں کے ہار بھی ان کے گلے میں ڈالے گئے۔ کسی دوسرے علاقے کے رکن کو کوئی اہمیت حاصل نہیں تھی، حتیٰ کہ نعرے لگانے کی قیادت بھی پختون اراکین نے ہاتھوں میں ہوئی۔ بھوک ہڑتالیوں کو پانی پینے کی آزادی تھی، وہ خوش گپیوں میں مصروف تھے، ٹیلی ویژن کیمرہ دیکھ کر نعرے لگاتے۔ رات کے کھانے کا وقت ہونے سے پہلے اچانک کی بھوک ہڑتال اگلے دن پر ٹال دی گئی۔ وزیر اعلیٰ پنجاب مریم نواز نے فیڈرل ریپبلک جرمنی کے سفیر الفریڈ گرانز سے ملاقات کی، جس میں باہمی تعلقات کو مضبوط بنانے کا عزم کا اعادہ کیا گیا۔ مریم نواز نے جرمنی میں پاکستانی سفارت خانے پر شرپسندوں کے حملے پر جرمن حکام کو فوری ایکشن کو سراہا۔ ملاقات میں دو طرفہ تعلقات کو فروغ پر تبادلہ خیال ہوا، جبکہ اقتصادی تعاون، ٹیکنیکل ایجوکیشن میں تعاون پر بھی گفتگو ہوئی۔ وزیر اعلیٰ پنجاب نے جرمنی کی جانب سے پنجاب کے ترقیاتی شعبوں میں جاری تعاون اور سرمایہ کاری کو سراہا۔ دونوں رہنماؤں کی ملاقات میں صحت، تعلیم اور دیگر شعبوں میں ممکنہ شراکت داری کے امکانات کا جائزہ لیا گیا۔ وزیر اعلیٰ پنجاب نے جرمن سرمایہ کاروں اور کاروباری اداروں کو درکار سہولیات کی فراہمی میں بھرپور معاونت کا یقین دلایا۔ ملاقات کے دوران پنجاب میں فنی تعلیم اور پیشہ ورانہ تربیت کے پروگراموں کو بڑھانے کے اقدامات پر بھی تبادلہ خیال کیا گیا۔ آڈیٹر جنرل آف پاکستان کی جانب سے بلوچستان کا مالی سال 2022-23 کے بجٹ کا آڈٹ کیا گیا، جس کے مطابق بلوچستان میں مالی سال 2022-23 کے دوران 26 ارب 54 کروڑ روپے سے زائد کی مالی بے ضابطگیوں کا انکشاف ہوا۔ آڈٹ رپورٹ کے مطابق حکومت نے آمدن سے 12 ارب روپے سے زائد خرچ کر ڈالے۔ 4 محکموں کے لیے ترقیاتی بجٹ کا 74% مختص، جبکہ ترقیاتی فنڈز کے لیے مخصوص رقم کا صرف 30% خرچ کر لیا گیا۔ مالی سال 2022-23 میں بلوچستان حکومت کا کل 491 ارب 93 کروڑ روپے سے زائد کی آمدن ہوئی۔ حکومت نے 503 ارب 94 کروڑ 41 لاکھ روپے کے اخراجات کیے۔ صوبے کی آمدن سے 12 ارب روپے سے زائد اخراجات ہیں۔ بلوچستان میں مالی سال 2022-23 کے دوران 26 ارب 54 کروڑ 5 لاکھ 45 ہزار روپے کل مالی بے ضابطگیاں رپورٹ ہوئی۔ آڈٹ کے دوران 1 کروڑ 7 لاکھ روپے کا ریکارڈ پیش نہیں کیا گیا۔ ایک کیس میں 72 لاکھ 90 ہزار روپے کا فراڈ اور خرد برد کی گئی۔ آڈٹ رپورٹ کے مطابق 12 کیسز میں حکومت کو 1 ارب 48 کروڑ روپے سے زائد کے نقصانات ہوئے۔ 30 کیسز میں 3 ارب 41 کروڑ 80 ہزار روپے سے زائد کے ٹیکس چوری کیے گئے۔ امیر جماعت اسلامی حافظ نعیم الرحمان نے کہا کہ آئی پی پیز کا دھندا مزید نہیں چلے گا، عوام ظالموں سے اپنا حق چھین کر لیں گے۔ حافظ نعیم الرحمان نے کہا کہ 26 جولائی کا اسلام آباد میں دھرنا پرامن ہوگا۔ احتجاج ہمارا آئینی، جمہوری اور سیاسی حق ہے۔ پرامن سیاسی مزاحمت پر یقین رکھتے ہیں۔ عوام اپنے حق کے لیے نکلیں اور ہمارا ساتھ دیں۔ امیر جماعت اسلامی نے کہا کہ
सिविल मिलिट्री ब्यूरोक्रेसी जजेस रिटायर्ड होकर कॉन्ट्रैक्ट पर आला ओहदे पर फाइज होते हैं। हुक्मरान अशराफिया माल बनाती या बाहर चली जाती हैं। हमारे फैसले वो लोग क्यों कर रहे हैं जिनके मुल्क से कोई ताल्लुक नहीं। इन्होंने मजीद कहा कि अवाम ने हमेशा फौज का साथ दिया। मिलिट्री एस्टेब्लिशमेंट सोचे लोग क्यों बात करते हैं। जमहूरी की राय को तस्लीम करना पड़ेगा। सोशल मीडिया पर पाबंदी मसाइल का हल नहीं। इदारे आइन पर अमल दरामद करें तो मुल्क आगे बढ़ेगा। नौजवानों की आवाज़ को नहीं दबाया जा सकता। हमें यहाँ पूरी इज्जत से रहना है। हाफिज नईमुर रहमान ने मजीद कहा कि मौजूद हुकूमत की पूरी दुनिया में कोई साख नहीं। धांधली से मुसल्लत होने वाले हुक्मरानों को कोई इज्जत नहीं होती। वज़ीर आला पंजाब मरियम नवाज के विजन के मुताबिक जिला ननकाना साहिब में शजरकारी मुहिम जोर शोर से जारी है। डिप्टी कमिश्नर चौधरी मोहम्मद अरशद ने जिला अफसरान के हमरा खियाड़े कलां ता ननकाना रोड के दौरान इतराफ में पौधे लगाए। मज़ीद अहवाल जानते हैं शेख मोहम्मद अनस की इस रिपोर्ट में। वज़ीर आला पंजाब मरियम नवाज शरीफ की हदायत पर जिला ननकाना साहब में भी शजरकारी मुहिम जारी है। डिप्टी कमिश्नर ननकाना चौधरी मोहम्मद अरशद ने जिली अफसरान के हमरा खयाड़े कलांता ननकाना साहिब रोड तक दोनों तरफ पौधे लगाए। इस मौका पर डिप्टी कमिश्नर ने गुफ्तगू करते हुए कहा कि दरख्त इंसानी जिंदगी की बका और इक्तसादी तरक्की दोनों के लिए बहुत जरूरी हैं। सरसब्ज और शफाफ माहौल शजरकारी के जरिए ही मुमकिन है। जिला ननकाना साहब के तमाम मेन शाहराहों पर ज्यादा से ज्यादा पौधे लगाए जाएंगे। शजरकारी मुहिम को कामयाब बनाने के लिए हर फर्द को अपने हिस्से का पौधा लगाना होगा। पौधा दरख्त बनकर फजाई आलूदगी से बचाव और स्मोक के खात्मे का बाइस बन सकता है। हमें आइंदा आने वाली नस्लों को सरसब्ज और शादाब जमीन का तोहफा देना होगा। पाकपतन में डिप्टी कमिश्नर सादिया मेहर की तरफ से उर्स बाबा फरीद और मुहर्रम अल हराम के इख्तिताम पर तकरीब का इनेकाद। तमाम महकमों की कारकर्दगी पर सर्टिफिकेट दिए गए। मज़ीद तफसीलात बता रहे हैं हमारे नुमाइंदे राव रमजान इजाज। पाकपतन में उर्स बाबा फरीद की तकरीबात इख्तिताम पजीर हो गई। तकरीबात के पुरअमन इनकाद के लिए खिदमात सर अंजाम देने वाले ज़िले इंतज़ामी अफसरान, एहलकारों और शहरियों की हौसला अफजाई के लिए तकरीबात सजाई गई। डिप्टी कमिश्नर सादिया मेहर और मुमताज़ समाजी शख्सियत तारिक इकबाल जट ने उर्स बाबा फरीद और मुहर्रम अल हराम में खिदमात सर अंजाम देने वाले अफसरान, एहलकारों और सिविल सोसाइटी में शील्ड तकसीम की। ब्रीफ करने की कोशिश की गई, ऐसे नहीं करना, ऐसे करना, बहुत प्रेशर होता है, पासिस का इशू होता है, फलां चीज़ का इशू होता है। बट अल्हम्दुलिल्लाह मुझे ये बाबा साहब की एक बरकत ही समझ लें कि जितनी भी मैंने अब तक असाइनमेंट्स की हैं डिस्ट्रिक्ट पाकपतन में रहते हुए पिछले 9 महीने के दरमियान, दिस वन वाज दी बेस्ट एक्सरसाइज, बेस्ट लर्निंग एक्सपीरियंस। PMA के लोग, रेस्क्यू लोग, तमाम लोग जिन्होंने इस रसूमात को अच्छे तरीके से निभाया, उनको खराज तहसीन पेश करता हूँ और डिप्टी कमिश्नर साहबा को मुबारकबाद पेश करता हूँ जिन्होंने तमाम डिपार्टमेंट्स को इकट्ठा किया, यकजा किया और इस तमाम रसूमात को पाया तकमील तक पहुँचाया। दरबार की तरक्याती मंसूबों के बावजूद 15 रोज़ा उर्स बाबा फरीद का इनेकाद ज़िला इंतज़ामिया के लिए बड़ा चैलेंज था। कैमरा टीम के साथ राव रमजान इजाज, साउथ एशिया ग्लोबल TV, पाकपतन। मज़ीद खबरें शामिल करेंगे मगर एक ब्रेक के बाद, हमारे साथ रहिएगा। वेलकम बैक। आगे बढ़े और आपको बताएं कि रहनुमा मुस्लिम लीग नून दानियाल चौधरी ने कहा कि PTI वाले पाकिस्तान को कमज़ोर करने की कोशिश कर रहे हैं। मुल्क कमज़ोर हुआ तो कोई जमात सियासत नहीं कर सकेगा। प्रेस कॉन्फ्रेंस करते हुए रहनुमा नून लीग दानियाल चौधरी का कहना था कि बानी PTI ने एतराफ़ किया कि इन्होंने 9 मई एहतजाज की हदायत दी। बानी PTI ने तस्लीम किया कि गिरफ्तारी पर GHQ और अस्करी तनसीबात पर एहतजाज करना था। दानियाल चौधरी ने कहा कि 9 मई को 200 से ज़्यादा फौजी तनसीबात और GHQ पर हमले किए गए। बानी PTI का भांजा फौजी वर्दी लहराता रहा जो शोधा के मुजस्मों को आग लगाएगा। वो हम में से नहीं हो सकता। पाकिस्तान मुश्किलात के बावजूद तरक्की कर रहा है लेकिन इसे कमज़ोर करने की बातें की जा रही हैं। इन्होंने मज़ीद कहा कि अगर पाकिस्तान कमज़ोर होगा तो इस्तेहकाम नहीं आ सकेगा। मुल्क कमज़ोर होगा तो पार्लियामेंट नहीं चल सकेगी। हम कभी भूख हड़ताल और कभी मुल्क बंद करने की बात सुनते हैं। PTI की खैबर पख्तूनख्वा में 11 साल से हुकूमत है। एक मंसूबा बता दें, इन्होंने कहा कि शहबाज शरीफ की काविशों की वजह से मुल्क आगे बढ़ रहा है। तहरीक इंसाफ वाले चाहते हैं कि मुल्क डिफॉल्ट हो। पाकिस्तान की लड़ाई लड़ना हमारी नहीं, सब जमातों की जिम्मेदारी है। हुकूमत किसी से ब्लैकमेल नहीं होगी। अमरीकी इंतखाबात के दौरान डेमोक्रेट पार्टी के सदारती उम्मीदवार कामला हैरिस
हैरिस ने रिपब्लिकन पार्टी के सदारती उम्मीदवार डोनाल्ड ट्रंप के दौरान इंतहाई कांटे का मुकाबला मुतवक्के है। गैर मुल्की खबर इदारा के मुताबिक सर्वे अमरीकी सदर जो बाइडन की इंतखाबी मुहिम से दस्तबरदारी और कामला हैरिस के तौसीक के बाद किया गया। सर्वे के मुताबिक वोटर्स में डोनाल्ड ट्रंप की मकबूलियत 40%, जबकि कामला हैरिस की मकबूलियत 45% है। इसके अलावा 9% वोटर्स ने ताहार किसी उम्मीदवार के हक में फैसला नहीं किया। अमेरिका में रवां साल नवंबर में होने वाले सदारती इलेक्शन के दौर में डोनाल्ड ट्रंप अब तक सबसे आगे हैं। गैर मुल्की मीडिया रिपोर्ट्स के मुताबिक रवां साल नवंबर में होने वाले अमेरिका के सदारती इंतखाबात से कबल ही रिपब्लिकन पार्टी के उम्मीदवार डोनाल्ड ट्रंप को बहुत ज्यादा अवामी मकबूलियत हासिल हो गई है, जिसकी वजह से वो इलेक्शन जीतने की दौड़ में सबसे आगे हैं। अमेरिकी मीडिया का दावा करते हैं कि सदारती दौड़ में रिपब्लिकन पार्टी के उम्मीदवार डोनाल्ड ट्रंप को कामला हैरिस पर बड़ी बढ़तरी हासिल है। साबिक अमेरिकी सदर की कामयाबी के 63% और इनके मुखालफत उम्मीदवार कामला हैरिस के सिर्फ 32% इम्कानात हैं। रिपोर्ट्स के मुताबिक सदारती इंतखाबात जीतने के लिए डोनाल्ड ट्रंप को बहुत ज्यादा अवामी मकबूलियत हासिल है। दूसरी जानिब कामला हैरिस ने इंतखाबी मुहिम का आगाज कर दिया। 24 घंटों में डोनर से $81 मिलियन इकट्ठे कर लिए। फंड रेजिंग मुहिम का मकसद डेमोक्रेट्स की हमायत हासिल करना है। वाज़ेह रहे कि रिपब्लिकन पार्टी के सदारती उम्मीदवार डोनाल्ड ट्रंप ने समाजी राब्ते की वेबसाइट पर जो बाइडन की जानिब से सदारती दौर से दस्तबरदारी के ऐलान पर रद्द अमल देते हुए कहना था कि नायब सदर कामला हैरिस को सदारती इलेक्शन में शिकस्त देना ही बहुत आसान है। इसराइल की जानिब से मकबूजा फ़लस्तीनी इलाके में खान यूनिस में तीसरी बार ऑपरेशन शुरू कर दिया गया। हमलों में 24 घंटों के दौरान 84 फ़लस्तीनी शहीद जबकि 329 जख्मी हो गए। मुकामी मीडिया रिपोर्ट्स के मुताबिक बमबारी के नतीजे में तबाह होने वाले मलबे के नीचे 30 से ज़ायद अफराद दबे हुए हैं। ताज़ा हमलों के बाद शहीद होने वाले फ़लस्तीनियों की मजमूई तादाद 39,090 हो गई, जबकि 90,147 जख्मी हो गए। दूसरी जानिब इसराइली अफवाज ने लाखों बेघर फ़लस्तीनियों को दोबारा जबरी बेदखली का हुक्म दे दिया, जबकि इसराइली फोर्सेस को गजा के 80% हिस्से पर कंट्रोल हासिल हो गया। कब्जे के बाद लाखों फ़लस्तीनी महसूर होकर रह गए। WHO ने गजा और एतराफ के इलाकों में पोलियो वायरस फैलने के खतरे की घंटी बजा दी। गैर मुल्की खबर इदारे के मुताबिक गजा में सफाई की अब तक सूरत हाल है, जिसके बायस आलमी इदारा सेहत ने गजा और एतराफ के इलाके में पोलियो वायरस फैलने के खतरे की घंटी बजा दी है। दूसरी जानिब इसराइली फौज का गजा के इलाके खान यूनिस में ऑपरेशन जारी है, जिसके दौरान 99 फ़लस्तीनी शहीद और लाखों बेघर फ़लस्तीनी दोबारा दरबदर हो गए। इधर रफा में फ़लस्तीनी मज़ाहमती ग्रुप के इसराइली टैंकों पर रॉकेट हमले के दौरान मुतअद्दिद टैंक तबाह हो गए। अब बात करते हैं खेल के मैदान की। विमेन एशिया कप में पाकिस्तान क्रिकेट टीम ने नई तारीख रकम कर दी। पाकिस्तान T20 विमेन एशिया में 10 विकेट से मैच जीतने वाली पहली टीम बन गई। पाकिस्तान में UAE को 10 विकेटों से शिकस्त दी थी। इससे कबल 8 मरतबा मुख्तलिफ टीमें 9 विकेट से कामयाबी हासिल कर चुकी थी। पाकिस्तान टीम की ये मजमूई दूसरी 10 विकेट की फतह है। इससे कबल पाकिस्तान ने 11 साल कबल आयरलैंड को 10 विकेट से हरा दिया था। गुल फरोजा और मुनीबा अली T20 इंटरनेशनल्स में 2 सेंचुरी शराकत दारी करने वाली पहली जोड़ी बन गई। कौमी क्रिकेट टीम के साबिक कप्तान यूनुस खान का कहना है कि अगर बाब फुलमर होते तो आज पाकिस्तान क्रिकेट बहुत मुख्तलिफ होती। कौमी क्रिकेट टीम के साबिक कोच अनजानी बाब फुलमर ने मुतालिक सवाल पर खान यूनुस का कहना था कि इनके बाब फुलमर से बहुत अच्छी दोस्ती थी। हम हर मैच के बाद एक साथ बैठते और खेल से मुतालिक बातचीत करते। वर्ल्ड कप 2007 में आयरलैंड से शिकस्त और कोच बाब फुलमर के इंतकाल से मुतालिक बात करते हुए यूनुस खान का कहना था कि आयरलैंड के खिलाफ मैच में वो 0 पर आउट हुए थे। इन्हें इस पर बहुत शर्मिंदगी थी, इसलिए इस दिन हम एक साथ ना बैठे। सुबह 11 बजे हमें इत्तला मिली कि इनका इंतकाल हो गया। इस मौका पर यूनुस खान का कहना था कि अगर बाब फुलमर होते तो आज पाकिस्तान की क्रिकेट बहुत मुख्तलिफ होती। अब बात करते हैं मौसम के अहवाल की।
सूबाई दारुल-हुकूमत लाहौर समेत मुल्क के मुख्तलिफ हिस्सों में मानसून बारिशों ने रंग जमा दिए। लाहौर समेत पंजाब के मुख्तलिफ इलाकों में कल से शुरू होने वाली बारिशों के स्पेल का सिलसिला आज भी जारी है। सूबाई दारुल-हुकूमत लाहौर के मुख्तलिफ इलाकों में अलसुब बूंदाबांदी हुई, जिसके बाइस मौसम में खुशगवार तब्दीली आ गई। लाहौर के अलावा पंजाब के मुख्तलिफ शहरों गग्गू मंडी, आरिफ वाला, बहावल नगर, इचरा शाम मुकीम और रिनाला खुर्द समेत गिरदोनवा में भी मूसलाधार बारिश से नशेबी इलाकों में पानी जमा हो गया। दूसरी जानिब इस्लामाबाद, रावलपिंडी और कराची में भी बादल जम के बरसे, जिससे जलथल एक हो गया और दर्जा हरारत में कमी आने से गर्मी का जोर टूट गया। महकमा मौसमियात ने पंजाब भर में मानसून बारिशों का स्पेल 25 जुलाई तक जारी रहने की पेशगोई की है। मौसम का अहवाल बताने वालों के मुताबिक लाहौर का मौसम आज भी अबर आलूद रहने का इम्कान है, जबकि हबस और गर्मी की शिद्दत भी मौजूद रहेगी। दिन के मुख्तलिफ औकात में बूंदाबांदी का इम्कान है, जबकि रात गए कहीं कहीं हल्की बारिश हो सकती है। न्यूज स्टूडियो से फिलहाल इतना ही। मजीद तफसीलात के लिए देखते रहिए साउथ एशिया ग्लोबल टीवी।